नमस्कार. आज ह्या व्हिडिओत एकदम हेल्दी अशी केळी फुलाची भाजी कशी बनवूया. भाजी करच्याक ही भायली पाने काडका आणि खाली भितरली फुली यूज करतात. पाने काडतेर गेल तशी आमका भितर फुला गुच्छून मेळता. ते फुली सेपरेट काडून घेवका. धवी पान येतपर्यंत पान काढून घेतल्या पुरं. हे पार्ट बी भाजी करच्याक यूज करचे जाता. फुल शिंची पहिली प्रत्येक फुला भितर एक घट्ट काडी अशी उरता. ती काडी काढून घेवका. ही फुलं अशीच सोडल्यार ती जरा काळी जातेर वतात. तश म्हण बेगीन शिंदून उदका घालंदावर का. सगळी फुलाची काडी काढून झाला. या केळ फुलाक दीख खूप उरता. शिंची पहिली एक साइडान आयदनात थोडे उदक बी घालून घेवका. केळी फुल उदका घालून दवरिल्ल्यान ताजी दीख कमी जाता. ही केळी फुल सुमार 4-5 तास तरी उदका घालून दवरका. नाजाल्यार एक पुराय रात्र बी उदका घालून दवरल्या जाता. हे सुमार 4 तास उदका घालून दवरिले. आता हाची उपकारिकन घेवया. उपकारी करच्याक पयले हातूंतले पुराय उदक काडून घेवका.
फडणे घालच्या कायलीक थोडे तेल हुनकन घेवया. तेल होऊन जाल की सासव घालका. सासव पुटपुटील की जिरी घालका. त्यानंतर सुमार एक होड साईज कांदो बारीक शिंदून घालका. कांद जरा भाजील की तातूंत वाले वाटाणे घालून घेवका. वाली वाटाणे ना जाल्यार शिजेल वाटाणे, शिजेल चणी घाल्या जाता. आणि हे काही घालण्याशी अशीच फुला भाजी केल्या बी जाता. थोडीशी कशाय पिठी घालते रसा. हाजी वाट्याक गरम मसाला पिठो, सांबार पिठो, खंयचो पिठो घाल्या जाता. तिखसाण जाय आशिल्ली तितली मिरसांगी पिठो घालून घेवका. अशी मीठ घालका. हांगा मी मोठी मीठ यूज केला. हे सगळे पिठी बी 1-2 मिनिट अशीच जरा भाजून घेऊया. ताजेन भाजेक कलर बरो येता. आता शिंदील केळी फूल घाल्या. सगळे एकपटी मिक्स करून घेवका. आणि वयल्यान धाकणी धापून 10 मिनिट शिजच्या सोडका. गॅसाचो फ्लेम लो उरका. केळी फूल आणि वाले वाटाणे दोन्ही बेगी शिजतात, तश म्हण जास्त वेळ शिजोच पडना. गरम गरम केळी फुला भाजी रेडी असा. केळी फुलाची हेल्थ बेनिफिट्स खूप असतात. ही भाजी कमीत कमी सामानात एकदम फास्ट करच्या जाता. ही भाजी कन कसाल म्हण आमकां कळया. आमगेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.